रे तना सूरती तहरो बाड़े बबुआ कौने विधि रहेला कुंवार। हरे तना सूरती तहरो बाड़े बबुआ कौने विधि रहेला कुंवार। बाबा हमरो करेले दरा दरावनिया चाचा जो तेले को रखेत। बाबा हमरो करेले दरा दरावनिया चाचा जो तेले को रखेत। भैया हमरो करेले जिरवा के लादनिया ओही विधि रहिले कुंवार। भैया हमरो करेले जिरवा के लादनिया ओही विधि रहिले कुंवार। बाबा मोरे छड़ी है हो दरा दरावनिया चाचा छड़ले को रखेत। बाबा मोरे छोड़ेले दरा दरावनिया चाचा छड़ले को रखेत। भैया